जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मैं हा अभी बनात हव पालक आलू बटर के सब्जी। अब तो ठंडा के दिन आगे संगवारी हो, ठंडा के दिन में ये सब्जी चलही, आलू पालक बटर। अउ बटर बिना कुछ सब्जी नहीं रहे, ऐसे हो ठंडा भर। अउ ठंडा में तो अच्छा खाए के ये मिलथे, मौका मिलथे, बाकी दिन तो मिले ही नहीं। अउ ठंडा के मौसम में ना हरा हरा सब्जी खाए मिलथे, बहुत अच्छा लगथे। लखी लेके से भाग गे, फेर आगे, फेर भागी। वीडियो बना के कहिके। फिर जल्दी फटाफट जल्दी खाना बनाबो ओकर बाद। तो संगवारी हो, आज मोर नया काम के नया शुरुआत करत हूँ, तो आप मन के आशीर्वाद जरूरी है, आशीर्वाद जरूर देखू, मतलब देहू। और आगे वीडियो में देखाबो का चीज़ हरे वो काम है तेला, लेकिन मैं नया शुरुआत करना चाहत हूँ दिसंबर से ही, और नया साल में ओकर पूरा ओला ओपन करबो बाद में।